DHM Music presents. DHM Music. यो का मुकाबला कोनी कर सका मर्द, क्योंकि सब्जी भोळा भी लित्तर गांठ मर्या था। इनमें लाख चरित्र है, इनका तो नू बेरा पाट ज्या, मांग भर रही हो तो इसकी रजिस्ट्री हो रही है। अरे इब इस भगत का के बेरा, यो रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है। तो इंसान पे तो यो एक चरित्र है जिसका बेरा नहीं पाट सकता, यो शादीशुदा है, कुंवारा है। ये एक ज्ञान की बात है, मर्दों के पास यही ताकत है, मर्दों का यही एक चरित्र है। और धर्म पर डट जाणा आज के दिन कोई बड्डी बात नहीं। देख ले, मन की गांठ बांधी सत्यवान सावित्री नै, ये थी वह बीरबानी। अक मेरे बाळक कुकर होगा, बोल्या ए बतळा नहीं तो कड़ै तै होगा। इसे सवाल जवाब होया करदे। नुए महाभारत में सवाल जवाब करे द्रौपदी नै, नू बोली, मैं हार क्यूकर गई, मेरे तो पहली ए पति हार लिए, फेर लाण आळा कोई रह्या ए नहीं, पाछे तो टैठे डैणे खाली। मन्नै नू बता, मैं लाई किसनै, मेरे तो पहली हार लिए थे, उसका कोई रूल कोनी, वो तो थारे हो लिए थे। तो ऐसी ऐसी गांठ बांधी है मेरी माता बहनों नै, या तो इब्बे बिजली पड़ी है लाडो। तम तो कोनी, आजकल आळी जो है उनमें बड़ा परिवर्तन आ गया, इतना परिवर्तन आ गया। अर सगाई टोण जाया करदे बामण नाई, क्यों पंडित जी? जोग में जोग मिला करदे तम। माथा की रेखा नै देख दिए, बता देंदे छोरा पवित्र है, कन्या पवित्र है। अर ईब, ओहो, माळा घाल ल्यावै हैं, कारगिल ही चढ़ ल्यावै हैं, अपणी खखाट पट्टे है। इसा सिस्टम आ गया। एक जणा नै ब्याह करवा दिया, पंडित जी महाराज, बिचौली आ गए। इब गुट्ठी का चक्कर में, कम्मळ का चक्कर में फिट करवा दे हैं। एक बिचौलिया नै रिश्ता करवा दिया, अर वा लड़की आंख तै काणी, अर लड़का दन्नू आंख्यां तै पट, काणा नू कोडी ही घल री मटा, नू देखे। अर बिचौलिया नै गुट्ठी का चक्कर में, कम्मळ का चक्कर में बताई कोनी, लड़की काणी अर लड़का पेपर कोनी बाचै, नू पट है। ब्याहण चढ़ गए। इब छोरा का बाबू रुपये बगावै, ओ बेटे रमलू, ओ बेटे रमलू, बिचौलिया की मेहरबानी सै या, ओ बेटे ब्याह हो जाएगा, बन्नो ले चलांगे। अरे अगला का ब्याहण चढ़ गए, लड़की का पिताजी नै देख्या, लड़का का पिताजी घणे रुपये बगावै है, कदे ना बेरा हो लड़की काणी है, रोळा बण ज्या। स्याणे आदमी होया करदे, बीच में जाके हाथ ही पकड़ लिया अर बात में तै बात काढ़ी। हाथ पकड़ के नू बोल्या, चौधरी साहब, चौधरी साहब, माया नै, रपिया नै थोड़ी थोड़ी लेखै, अर मेरी छोरी एक आंख तै देखै। उसके कानां में बात गई, बात गड़बड़ है, छोरी काणी है। उसनै मन में सोची, तेरला कुणसा साबत है, कोडी ही घल री नू देखे मटा। इसनै ना बेरा आगे का मोड़ पै कै दन्नू पट है। छोरा ना देख्या, चालण दे ब्याह। हो बेटा। फेर 500 रुपये बगावै, फेर हाथ पकड़्या, छोरी आळा हीणा होवै है हमेशा। हाथ पकड़ के नू बोल्या, चौधरी साहब समझे कोनी, चौधरी साहब माया नै, रपिया नै थोड़ी थोड़ी लेखै, अर मेरी छोरी एक आंख तै सारे संसार नै देखै। उल्टा ए जवाब दिया। नू बोल्या, आहा हा हा, चौधरी साहब, कोई बात नहीं। चौधरी साहब, सगे प्यार्यां की सगी बात, अर मेरा छोरा नै भी इसा ए दिन इसी ए रात, चलण दे। दोनुआं के काम फिट करवा दिए। इसी इसी पतिव्रता होया करती। अर आज दो दिन चूल्हा का सामान समझ जा, उसे नै पति भगवान हो, उसे नै नू कह दी, ढेड के लात मारूंगी। जब तै ब्याही आई सूं खाली पीपा पड़्या है, एक ए दिन में बांग मार दे है। जब्बे तो बताई हमारे अरुणतियों ने ऐतिहासिक बात, लुगाई जैसा वजीर नहीं, बदकार ना हो तो, पुलिस जैसा मददगार नहीं, सरकार चोरी ना हो तो, चोरी जैसा धन नहीं, अळज पळज हो जाती। ऐसे ऐसे बोल हैं जो एक एक रागनी का थप्पड़ सा मारे। अर आज आले वो प्यार करया करते, लैला मजनू हीर रांझा हो हो, उनका था प्यार। अर आज आले प्यार, पहलड़ी तो लता गाया करदी एक गाना के पहला पहला प्यार है, जिया बेकरार है, आजा मोरे बालमा तेरा इंतजार है। अर आजकल आली गावैंगी पहला दूसरा प्यार है, के तो आजा बालमा ना चौथा भी तैयार है। गाना का भाव बदल गया। एक आज आली पतिव्रता नू बोली, ओ स्याणा, ओ स्याणा, तेरे बिना मैं टूक कोनी तोड़ूं, मैं तेरे लिए सितारे तोड़ ल्याऊं, मैं तेरे बिना भोजन कोनी करूं, तू मेरे कत्ती जान का टुकड़ा है। नू बोल्या, रे झूठी बावली, झूठा संसार है यो, कोई किसे का कोनी, मोह ममता है या। मोह ममता के जाल में फंस के झूठा मेरा मेरी सै, जीणा झूठा मरणा साचा, नहीं मरण में देरी सै। नू बोली, ना, तेरे बिना मैं टूक कोनी तोड़ूं। बोल्या, बावली क्यों झूठे तूफान करे है? मन रोके बिन कबीर बणे ना, इकतारे पे गाए तै। माणस धोरे के रह जा सै, भरम भरोसा जाए तै। या भरम भरोसा ही गाड़ी है। फूक्या पाछे तू भी चौथा दिन, 13 दिन रोगी, चौथा दिन नू कहेगी, मर गया तो साला मर गया, मेरे नाम का ना था, दूसरा लियाओ। जमाना खोटा है बावली, कोई किसे का कोनी, तूफान ना करे ना। तेरे बिना टूक कोनी तोड़ूं। बोल्या, देखूंगा। ले ताऊ बिचासण लाग्या। नू बोल्या, मैं खेत में जा आऊं। नू बोली, जल्दी आइयो, आज खीर बना राखी है, चूरमा बनाऊंगी, तेरे बिना मैं खाऊं कोनी। उसने सोची खेत में कि आज देखां मट्टी खावै है कि नहीं। ले दादा, खीर अर चूरमा घोट के भीतर धर राख्या। अर वो आया लोकड़िया, वो सत्संगी, उसने देख्या, आज बहाना बना ले, देखांगे या खा है कि नहीं तेरे बिना टूक। ले बाबा, चौखट में उलझ गया, भीतर बड़ दिए चौखट में, पैर अड़झा लिए ऊपरां नै, पैर कर लिए नीचे नै, मुंह दीदे काढ़ लिए, जीभ काढ़ ली नू। नू लटक गया, विकराल रूप बना लिया। अर रुक्के मार आई भीतर तै, देख्या, ओहो, यो तो जाए लिया, यो के दोबारा आवै है, या कदे खीर खराब हो ज्या, बाजरा तै भी मोटी मलाई आ रही है, यो तो देखे कोनी, इस टूटी का तो बूटी ए कोनी। अपणा मन नै समझावै अर भीतर जाके कोठा में गब्बा गब उस खीर के मुंह को लगावै अर खीर भी लट्टा लटाड़ा आण पड़े के दांत लगाणे थे, लब्बा गब्बा गब्बा। अर पाछे रुक्के मारण लागी, ओ आइयो, आइयो, स्याणे स्याणे आदमियो आइयो, रामफल बदलू आइयो मांगे। देख थारा भाई के कर गया, देखो बचाओ, मैं क्यां कै लागूंगी, झाड़ झाड़ बैरी, आए तौबा। अर आए आप बरगे स्याणे विद्वान, देख्या के मटे जेल में रेल तले कटदे देखे, कुआं में पड़दे देखे, फांसी खांदे देखे, नू उलझदे नहीं देखे। मटा नू हो रहा है। देख्या यो तो करड़ा मर गया भाई, उलझ पलझ। कुकर सुलझावां, ओ स्याणा सुलझाओ, काटो। नू बोल्या, स्याणी, तेरे आधे अंग का साझी था, फेरयां पै वचन भरया था। देखे, इब तो एक ए इलाज सै, के तो टांग काटी जा, अरे ना या चौखट पट, जब किमें बाहर कढ़े। नू बोली, ओ स्याणा, चौखट नै कुण लगवावेगा, गरीब आदमी सां, यो आवै तो कोनी, यो तो जाए लिया। नू करो नै, फूकणा तो सै, टांग काट ल्यो नै। उसने देख्या, रे देख, पतिव्रता सत्यवान सावित्री आज आली कटवावेगी पैरां नै। और मैं सुणर खीर नै पहली लप्पा लप करगी। सारा लटका देखे। अर वा नू बोले, स्याणी, दो कान में बात बतला ले आखिरी, हम राछ ल्यावां हां काटण का किमें सिस्टम। वो गए राछ ल्याण अर वा कान में बतलावै है, ले ताऊ। नू बोली, हो पिया, हो सजन, हो पिया जी, तुम तो चल पड़े, कुछ हमको भी लखो। मेरे कानी भी देख। अर वो सीधी पलटी खा के न्यू बोल्या, रे बैरण झूठी, मैं कहूं था रे खीर नै तो लपालप खागी, कुछ चूरमो भी चखो। तो झूठी मोह ममता है। आखड़ा, मुखड़ा, ठोडड़ा, उठड़ा, घेटड़ा परमात्मा ने लगाया है। तो यो एक दूसरा से इसलिए लगाया, जै मिलना है भगवान से, कर प्यार हर इंसान से, या जिंदगी है प्यार की और प्यार ही भगवान है। मेरे सामने तुम भगवान हो, इस रूप से देखांगे तो पंडित जियों ने बताया, सूर्य कवियों ने यही बात आप लोगों से सीखी है। Press the bell icon on the YouTube app and never miss another update.